મહારાષ્ટ્રના શિરડી ખાતે સો કિલો ઘઉંનો ઉપયોગ કરીને બનાવેલી શેરડી પરિક્રમાનું નામકરણ કરવામાં આવ્યું સાંઈ બાબા શિરડી ગ્રામ પરિક્રમાનું છેલ્લા પાંચ વર્ષથી આયોજન કરવામાં આવે છે ડ્રોન દ્વારા બે હજાર પચીસ પરિક્રમા બનાવી શિરડી અને ગ્રીન એન્ડ ક્લીન શેરડી દરેક સાંઈ ભક્તોને શેરડી પરિક્રમા માટે આમંત્રિત કરે છે લગભગ એક મહિનાની મહેનત બાદ વાવેલા ઘઉંનું બીજ આજે ડાંગર ઉગાડીને લીલા રંગમાં પરિવર્તિત થયું છે के सभी साई भक्तों को 13 फरवरी 2025 में होने वाली शिरडी परिक्रमा का निमंत्रण देने हेतु आज यहाँ पर तारीख उद्घोषणा का सोहला यहाँ पर किया गया हमने विजयादशमी में जो भिक्षा झोली के माध्यम से पूरे शिरडी से जो धान इकट्ठा किया जाता है जो गेहूं इकट्ठा किया जाता है उसी गेहूँ से यहाँ पर स्क्र फुट खेत में उसका रेखांटन करके उसको वहां पर स्थापित किया और एक बहुत ही अत्यंत विलोभनीय शिरडी परिक्रमा तेरह फेबर दो हजार पच्चीस जो आप अभी देख रहे हो वो यहाँ पर देखने को मिल रहा है अत्यंत भाव से यहाँ पर सन्मानीय माजी खासदार एम एल साहब जी सुजय जी विखे विखे साहब उसी प्रकार साई बाबा संस्थान के गोरक्षण जी गाड़ीकर साहब डीवाईएसपी पी श्री जी बमने साहेब और शिरडी के सभी गणमान्य अतिथियों के साथ ग्रीन एंड क्लीन शिरडी परिवार ने यह उद्घोष उद्घोषणा का कार्यक्रम यहाँ पर सं, संपन्न किया